जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हौं न्यूज़ 36 के खबर छत्तीसा म। बड़का बड़का खबर मन के बात करबो, आगू बाढ़बो, मस्तूरी क्षेत्र के बारे में बात करबो। त मस्तूरी क्षेत्र म प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत मल्हार ले चौहा तक रोड बनाए जावत हे। ए रोड किशन एंड कंपनी बनावत हे, जेकर कुल लंबाई 10.20 किलोमीटर अउ लागत मूल्य लगभग 691 लाख रुपया के बड़े रकम हे। ए रोड म मुरम डाले जावत हे। आप मन ला बता दन कि डीसीसी कंपनी ला ठेका दिए गए हे, जेकर बर ग्राम जैतपुर म डीसीसी कंपनी कति ले अवैध मुरुम के उत्खनन करे जावत हे, जेकर सूचना ग्राम पंचायत के सरपंच तक ला नइ हे। त आप मन ए बड़का खबर देखत हव मस्तूरी क्षेत्र ले, जिहां मल्हार ले चौहा तक के 10 किलोमीटर के लगभग के सड़क बनाए जावत हे। ग्राम सड़क योजना के तहत ए सड़क के निर्माण करे जावत हे, जेमा सरपंच अउ पंचायत के सदस्य मन ला घलो जानकारी नइ हे। कंपनी ह बिना डर के अवैध उत्खनन करत हे। कंपनी कर्मी अउ उच्च अधिकारी तक के लेन देन के बात के आरोप एमा आगे हमन बताबो, एक वीडियो म दिखाए गए हे। रोड निर्माण बर मुरम के अवैध खनन करे जावत हे अउ ए जो खनन होत हे, तेकर जानकारी सरपंच ल भी नहीं हे। ग्राम सड़क योजना के तहत ए पूरा सड़क के निर्माण करे जावत हे। ए पूरा मामला म न्यूज़ 36 करा एक ऐसे वीडियो आ हे, जेला आप मन खुद देखा अउ फैसला करा कि ए पूरा मामला म का चलत हे। त देख ना भैया, का पकड़े पेला त, वो तो कह दी, मैं झूठ नहीं बोला था। त जिहाँ जाना है, फोटो खींचबे तो खिंचवा दी ना, का का बोलवाबे बोल दी वो। हाँ। जैसे करत है, तो जिहाँ जाना है, मतलब ऐसे शिकायत करना है, कर सकत है, मैं खुद कहत नहीं का, मोला वैसन है कहे, जिहाँ शिकायत करना है, कर दे। कोई नहीं डरा। त काला डराही भैया, गांधी बाबा जेन में रहे, तेन में डर भाई भाग जाते है। अच्छा। मतलब लंबा दे होही अधिकारी मन ला। त कति ले डराही हो? ते मन कोन ला बांधत होही गा, जेन ला देत होही धन खली। सब गा, यहाँ से वहाँ तक सब हरे। एसडीएम, कलेक्टर सब में है, मंत्री तक में गए है। क्या पैसा? हाँ, जिला पंचायत भी में गए है, जनपद में गए है। कतेक के होही एकर, लागत कतेक के होही? 32 करोड़। 32 करोड़ के? हाँ। 2-3 करोड़ है तो ऐसा नहीं भाग जाही नेतागिरी में। नहीं भाग जाही। हाँ। कुछ ओकर मटेरियल, खुद के गाड़ी ओकर। कुछ अधिकारी मन ला दे पड़ी। सब ला। ऊपर से मतलब सेटिंग करके आए। हाँ, सेटिंग में है भैया पूरा। भैया। त आप मन देखे होहा कि वीडियो में कैसे लेन देन के आरोप लगत हे अउ ऊपर तक के पहुंच के बात कहे जात हे। त ए मामला में ज्यादा जानकारी बर सुनबो कि तहसीलदार ह का कहिस। पहले तो पता चला कि यहाँ पे जिन भी कॉन्ट्रैक्टर को दिया है वो तो है नहीं यहाँ पे स्पॉट पे। हमने स्पॉट देखा, स्पॉट पे है, सिर्फ ज़मीन खुदाया हुआ है। इनके पास ना कुछ परमिशन मुझे दिखाई नहीं पाए हैं। इनसे परमिशन मैंने मांगा है कि आपका कहाँ परमिशन लेटर या फिर जितना भी इनको दस्तावेज मिला है, कितने का परमिशन है, ये ला के दिखाएंगे बता रहे हैं। ला के दिखाने के बाद हम इसमें उचित कार्रवाई करेंगे कि इनको कितना परमिशन मिला है और कि कितना खुदाई कर रहे हैं। उसके बाद आपको पता चल ए मामला म ज्यादा जानकारी बर जुड़बो न्यूज़ 36 के सहयोगी सूर्य प्रकाश करा। सूर्य प्रकाश, ए पूरा मामला ला विस्तार ले बतावा कि ये वीडियो म का चलत हे अउ का होत हे यहाँ पे। जोन वीडियो ल हमन, जोन उनका कर्मचारी जोन मुंशी रहिसे, जोन डीसीसी कंपनी के जोन मुंशी रहिसे, जेहर एंड कंपनी जो ठेका लिए हवय वहाँ मुरुम डाले बर, ओकर जोन कर्मचारी हे वो प्रेम चंद करके हवय, वो हर जानकारी ल पूरा कि बीच म लेन देन होए हवय और पूरा पैसा पहुँचे के बात कहे जावत हवय। ये पूरा जो होत हे घटना, ये कब ले चालू हे? ये ह महीना भर हो गे, जोन के कार्य चलत, वो ह पाछू महीना भर ले चलत, और जोन 10 सरपंच ल घलो हमन एमा बात मन घलो बताइस कि ओमन ला ए बारे म कोनो भी प्रकार के जानकारी नहीं है और महीना भर ले एमन अवैध उत्खनन करत हे और काहे कि जोन मालिक हवय, जमीन मालिक, ओहर तालाब बनाए बर ले हवय, वैसे ये कहना रहिस कि तालाब में खुदाई करवात हव और कहीं ना कहीं जब मांगे गइस तहसीलदार कति ले, तो ओमन कति ले भी प्रकार के दस्तावेज उहाँ गइस और अवैध उत्खनन ही ओमन करत हवय। ये जो अवैध उत्खनन करे जात हे, एमा इतना बेधड़क उत्खनन करे जात हे, त एमन ला किसी बात के डर कैसे नहीं है कि कोई कार्रवाई हो सकत हे, का एकर पीछे ककरो हाथ होए के आशंका जताए जात हे? एकर पीछे तो बहुत बड़े हाथ होए के जताए जावत हे। काहे, ओकर जोन कर्मचारी है, ओहर तौर पे बताए हुआ है कि कैसे जोन पैसा, कहाँ तक मंत्री लेवल तक पैसा पहुँचे के बात कहे है, अधिकारी कर्मचारी से लेके और जनपद, जिला और तहसील का हर ऑफिस में पैसा के बात ओमन कहे है ओकर कर्मचारी कति ले। और ओकर कर्मचारी जो हर घलो के ये बात बताइस हे कि आप मन एमा फोटो भी खींच सकत है, वीडियो भी बना सकत है, खबर भी बना सकत है, ओमन ला कोनो भी प्रकार नहीं है। ओमन ला ओकर जोन मालिक हवय कंपनी के, जोन डीसीसी कंपनी के, वो हर ओमन ला ये बात ला कहे है। तो एमा कुछ बड़े और जोन काम करात हुआ, जोन वहाँ बैठ के जोन काम करात, तो प्रमोद जोन हर वहाँ सीओ रहिस हवय, जेहर घूसखोरी में पकड़ा गए हे, ऐसे उकर काम करत हे। और जो डीसीसी हवय, ओकर कौन सहयोगी हवय, वो जोन सीओ तेन ह कोरबा में कहीं न कहीं पदस्थ रहिस हे और उकर बेधड़क काम कराए जावत हे और ओहर घूसखोरी में पकड़ा के उकर नौकरी चले गए हवय। अच्छा, एक अंतिम सवाल है आप मन करा सूर्य प्रकाश जी कि ये जो कंपनी है, का एक और कोई काम ऐसे टाइप के कहीं और करत है, ऐसा कोई खबर आत है आप मन करा? जी बिल्कुल, ये जोन डीसीसी कंपनी ओहर पाछू दिन हमन एक खबर घलोक चलाए रहेन, जेमा डीसीसी जोन कंपनी हवय, एहर अवैध रूप ले जोन प्लांट हवय, ओला घलोक संचालित है और कहीं ना कहीं एकर आए दिन अवैध के सामने आवत हवय, एकर अवैध कार्य करत हवय, आए दिन सामने आवत जात है, आवत जात है, कोनो भी प्रकार के कार्य है, तो ये जोन लिंक बतात हवय, जोन कर्मचारी है, ओला सत्य माने जा सकत है। त हमन करा जुड़े बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद सूर्य प्रकाश जी, हमन आप मन करा आगे फिर जुड़बो। त आप मन देख सकत हा कि कैसे शासन प्रशासन के नाक के नीचे अवैध घटना ला अंजाम दिए जाथे। न्यूज़ 36 के हर बड़े खबर म नजर रही, आप मन तक पहुंचाबो हर खबर ला। त जुड़े रहा न्यूज़ 36 के खबर 36 मा।